इसलिए मेरे को छत्तीसगढ़ पसंद नहीं है गाइस। छत्तीसगढ़ के लोग ना कभी नहीं सुधरेंगे गाइस। तो आप मन सुने ही होहा, ये कहाथे कि इसीलिए मोला छत्तीसगढ़ पसंद नहीं है। फिर बोलथे कि कब सुधरेंगे छत्तीसगढ़ वाले। मैं बोलना तो नहीं चाहत रहेंव, लेकिन सुन रे साले छक्का हिजड़ा, ये कभू पुरुष के रूप में घूमत रहिथे, कभू छक्का के रूप में घूमत रहिथे। इही छत्तीसगढ़ में कमाथे, ये छत्तीसगढ़ में कलाकारी करथे, अउ छत्तीसगढ़िया बर अतना गंदा सोच, छत्तीसगढ़ महतारी बर अतना गंदा सोच हे एकर। ये मैं मुंबई से यहाँ रायपुर यही सब देखने ये कहिथे ना, मुंबई से क्या इसीलिए मैं रायपुर आई हूँ कहिके। बेटा, मुंबई में रहि के महाराष्ट्र के बारे में ते बोल के देखबे, इसीलिए मेरे को महाराष्ट्र पसंद नहीं है कि बोल के बता। दूसरा दिन तोर ना खाल ला खींच के भूसा भर दिही उहाँ के मन। लेकिन छत्तीसगढ़ वाला मन सीधा साधा है ना, एकर फायदा उठात हस तेहा। तो जम्मो छत्तीसगढ़ वासी से निवेदन है, ये नर अउ मादा के बीच के जो कॉम्बिनेशन है ना, शायद इकर इसने हरकत के वजह से ना लोगन मन ये मन ला छक्का, हिजड़ा, मीठा कहिथे, नहीं त काकरो भगवान के दे रूप ये मन, ये मन ला कोई कुछ बोलना ही नहीं चाहे, लेकिन ये मन नहीं सुधर सके अपन आदत से। तो मैं तोर सबो आईडी ला टैग करत हूँ, ये वीडियो ल देख लेबे। ओकर बाद मैं चाहत हूँ मोर से नहीं, छत्तीसगढ़ महतारी से ते माफी मांग और छत्तीसगढ़ के सबो रहवासी से ते माफी मांग। अब बाद में ते ये बहाना मत बनाबे, वो एक कंटेंट था, कंटेंट बर कोनो अपन माँ बहन की इज्जत नहीं उतारे, जिहाँ खात ओकर बारे में बुराई नहीं करे। बाकी सबो छत्तीसगढ़िया भाई से निवेदन है, अतना शेयर करव ये वीडियो ला, ताकि दोबारा कोई आदमी अइसन दोबारा गलती मत कर सके। जब हमर छत्तीसगढ़ के रहइया खवइया मन ही अइसने गलत सोच रखथे हमर छत्तीसगढ़ बर, तो बाहरी मन तो आँखी गड़िया खड़े छे जी। जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। सुन ना भैया, त तो अतका छत्तीसगढ़ के ठेका ले हस जी। हाँ, ले हँव छत्तीसगढ़ के ठेका जी, मैं ले हँव, हव। जोहार, राम राम। मोर नाम लोकेश साहू हे अउ मैं अभी एक वीडियो बनाए रहेंव जो वायरल चलत रहिस हे, ये प्रशांत या बेबी निषाद, पता नहीं। तो फिर सब छत्तीसगढ़िया मन के आवाज आइस हे, ओकर बाद एला लगिस होही माफी मांगना चाहिए। तो एक वीडियो बना के डाले हे, जो माफी तो बाद में मांगे, पहली दुनिया भर के आडंबर गोठियाए हे। ओमा एकर एक झन संगवारी हे आयुष, जो एकर संग नाचथे गाथे, कलाकारी करथे। वो का कमेंट करे हे, देखव। केदार बाबा के जस्ट सामने में। ये आयुष बोलत हे, भैया वो वीडियो में अपशब्द के प्रयोग करे हे, ये तो गलत हे ना। लड़का से लड़की बन के कलाकारी करना कोई आसान बात नहीं है। लेकिन ये नहीं बोलिस कि ये बेबी निषाद हे, प्रशांत हे, बहुत बड़े गलती करे हे छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ महतारी बर बोल के, बिल्कुल नहीं बोलिस। तो ये कमेंट करे हे ना, तेकर जवाब हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन खुदे देवत हे। ये भाई कहाथे कि वो भैया अपशब्द के उपयोग करे। मैं का अपशब्द के उपयोग करे हँव जी? वीडियो अभी भी माढ़े हे, जाके देख लेबे। मैं खुद बोले हँव, सब भगवान के बनाए रूप होथे, कोई काकरो बारे में अइसना बोलना नहीं चाहे, लेकिन अइसन अइसन हरकत करथे ना, एकर कारण जनता मन अइसन अइसन शब्द के उपयोग करथे कहिके बोले हँव। अब बाबू छत्तीसगढ़ के अतना बड़ बेइज्जती करिस, ते कहाँ सुते रहेस आयुष? तब तो तोर मुंह नहीं खोलिस, अभी आगे कइसे बोलत हस? ये बोलथे ना प्रशांत बेबी निषाद का हे, ये बोलथे ना मैं लड़का होके लड़की बन के कलाकारी करत हँव। कलाकारी करत हस समझ में आथे, लेकिन 24 घंटा कलाकारी करत हस। मंदिर घूमे ल जात हस, लुगरा पहिन के जात हस, लड़की बन के जात हस, भाजी सब्जी भाजी ले ल जात हस, बाजार जात हस, लड़की बन के जात हस। ओकर बाद ये वीडियो वायरल होइस ना, ये प्रशांत या बेबी निषाद, ये मोला फोन करके कहिथे, ते छत्तीसगढ़ के ठेका लेके रखे हस? हाँ, मैं छत्तीसगढ़ के ठेका लेके रखे हँव, मोर जैसे हजार आदमी छत्तीसगढ़ के ठेका लेके रखे हे। तोला पता है छत्तीसगढ़ के मान सम्मान के लिए हजारों आदमी लड़ाई लड़त हे, कतको झिन जेल में हे। जेमन जेल में लड़त हे ना, लड़ाई लड़त हे, ओमन अपन घर परिवार, अपन बेटी बहू बर नहीं लड़त हे। हम सब छत्तीसगढ़ वाला मन बर लड़त हे। अब हमर बर लड़त लड़त ओमन जेल में हे। कभू ओकर माँ बेटी भाई के रूप में रख के देख अपन आप ला, कतना तकलीफ होत होही ओकर घर के मन ला कि अइसन लोगन बर हमर घर के आदमी मन जेल गे हे लड़ाई लड़त। तुमन कलाकारी कलाकारी करत हव ना, आयुष तोला बतात हँव, तोर दोस्त गलती करे हे, बेबी निषाद अउ प्रशांत ह, ओला समझाए के बजाय तेहा उल्टा मोला टारगेट करत हस, कहात हस भैया अपशब्द। जा ना वीडियो देख ना, अपशब्द अपशब्द, का अपशब्द बोले हँव? साफ साफ बोल के रखे हँव, का बोलना चाहत रहे हँव। अब पूरा छत्तीसगढ़ के मन सपोर्ट करत हे, इसने नहीं करत हे। अउ दोबारा गलती से इसने मत बोलबे। अब तुमन ला का फर्क पड़ही, जेमन लड़ाई लड़त छत्तीसगढ़ के ना, ते मन जान सकथे, ओकर घर के मन जान सकथे, ओकर दर्द ह। तुमन मोबाइल उठा के कुछ भी बोलने वाला, तुमन ला का समझ आही? बात करत हस तेहा, वीडियो बन गे रही, ठीक है, अपलोड काबर करे हस? छोटे मोटे लाइक व्यू बर? भगवान कसम कहत हँव, कलाकारी कलाकारी कहत हव ना, छत्तीसगढ़ के सबो जनता कर अगर एक बेर हाथ जोड़ दहा ना कि भाई ये मन हमर छत्तीसगढ़ महतारी के अपमान करे, पूरा छत्तीसगढ़िया के अपमान करे, तुँहर गांव छोटे मोटे कभी भी कलाकारी होही, प्रोग्राम होही, इकर एंट्री बैन कर दहा कहिहा ना, छत्तीसगढ़ के महतारी के मान सम्मान बर भगवान कसम एक सेकंड नहीं सोचय। तुमन जब भी कलाकारी करे ला आहा ना, हाथ जोड़ के कह दिही, भाई तुमन हमर मंच के लायक नहीं हो, हमर छत्तीसगढ़ के अपमान कर देव, सबो छत्तीसगढ़िया का अपमान कर देव भाई। लेकिन ये मामला में शांति से रखना चाहत रहेंव अउ रखे भी रहेंव, लेकिन तुँहर ये हरकत समझ नहीं आइस। आयुष, तोला बतात हँव बाबू, कोनो गलती करथे ना तो रोकना चाहिए, बढ़ावा नहीं देना चाहिए। ओकर ले बड़े गुनहगार तो मोला ते लगे ल धर लेस कि ओकर गलती रोके के बजाय ते बढ़ावा देवत हस। बाकी ठीक है, अगर मोर बात विवाद से कोनो ला अगर लगिस होही कि लोकेश भाई नहीं ते गलत करे हस, तो भाई मैं सबसे, पूरा छत्तीसगढ़ वासी से, हर एक समाज से दोनों हाथ जोड़ के माफी मांगत हूँ भाई, मोला माफ कर दहा। सच्चाई बर आवाज उठाथे न, ओकर साथ अइसने होथे हमेशा। जय जोहार, जय बजरंग बली।